बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम। अॼु जो जेको असांजो टॉपिक आहे उहो आहे डेरिवेटिव जेको आहे उहा असां कीअं मालूम कयूं। हाणे डेरिवेटिव अॼु असां मालूम करणु सिखंदासीं पर कंहिंजी जेको असांजो पोलिनोमल फंक्शन हुजे। हाणे पोलिनोमल फंक्शन असां उनखे चवंदा आहियूं जंहिं जूं डिग्रीज़ जेके आहिनि उहे पॉज़िटिव हुजनि। डिग्रीज़ जो मक़सदु आहे पावर, ठीकु आहे। ऐं उहो पावर पॉज़िटिव असांजो कीअं हुजे, उहो हमेशह असांजो न्यूमिनेटर में हुजे, डेनोमिनेटर में न हुजे। जेको असांजो न्यूमिनेटर आहे यानी जेको असांजो अंश आहे, मथियों अदद आहे, उहो हुजे ऐं उहो हमेशह असांजो पावर जेको आहे उहो छा हुजे, पॉज़िटिव हुजे, त असां उनखे चवंदासीं उहो असांजो पोलिनोमल फंक्शन आहे, ठीकु आहे। हाणे ही असांजो हिकिड़ो पोलिनोमल फंक्शन आहे, हिन जी डेरिवेशन कीअं लहंदासीं। हाणे डेरिवेशन जेकी लहबी आहे उहा हिन ऑपरेटर जे थ्रू लहबी आहे, जेको हिन जो ऑपरेटर थींदो डी अपान में डी एक्स, ठीकु आहे। हाणे हिनखे चवंदासीं इहो ऑपरेटर आहे कंहिंजो, डेरिवेटिव जो ऑपरेटर आहे। या वरी असां हिनखे हीअं बि लिखी सघूं था डी अपान डी टी। हाणे हिन टीअ जो या हिन एक्स जो मक़सदु छा आहे, हिन एक्स ऐं हिन टीअ जो मक़सदु इहो आहे त जेके असांजा फंक्शन जा जेके वेरिएबल्स हूंदा असां उहे रखंदासीं, ठीकु आहे। ऐं हिते असां जनरल फॉर्म में जेको आहे हीअं लिखंदा आहियूं डी वाई अपान में डी एक्स। हिन वाई जो मक़सदु छा आहे, हिन वाई जो मक़सदु इहो आहे त नेम ऑफ फंक्शन, जेको नेम ऑफ असांजो फंक्शन हूंदो, जेको गिवन फंक्शन हूंदो, असां उनजो नालो जेको आहे हिते ॾींदा आहियूं। कॾहिं कॾहिं इहो असांजो याने वाई बि थी सघे थो, या असांजो जेको आहे पी बि फंक्शन थी सघे थो, या वाट एवर कहिड़ो फंक्शन असांजो जेको आहे उहो थी सघे थो। या वरी असां सिर्फ़ु डैश सां बि शो कंदा आहियूं, याने हिन जी जेकॾहिं डेरिवेशन लहूं त हिते लिखंदासीं सभ खां पहिरियां डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू। हाणे विथ रिस्पेक्ट टू जो मक़सदु आहे त वेरिएबल कहिड़ो आहे, कहिड़े वेरिएबल जे लिहाज़ खां तव्हां जेको आहे डेरिवेटिव लहियो था, उहो असांजो वेरिएबल जेको आहे उहो असांजो एक्स आहे। त पोइ असां ऑपरेटर जेको रखंदासीं बोथ साइड, माना डी अपान डी एक्स, हिते पी ऑफ एक्स जेको आहे रिमेन सेम। हाणे उन खां पोइ सॉल्व कंदासीं हिन प्रॉब्लम खे। हाणे छा कंदासीं, सभ खां पहिरियां हीउ जेको कोएफिशिएंट आहे इहो रखंदासीं, पोइ ऑपरेटर रखंदासीं, माना डी अपान में डी एक्स ऐं हीउ वेरिएबल रिमेन सेम। उन खां पोइ माइनस वरी ही जेको आहे असांजो कोएफिशिएंट जेको आहे 4 इहो रखंदासीं, पोइ रखंदासीं ऑपरेटर ऐं उन खां पोइ रखंदासीं वरी छा, वेरिएबल। उन खां पोइ प्लस जी निशानी, वरी ही कोएफिशिएंट रखंदासीं, पोइ रखंदासीं ऑपरेटर ऐं उन खां पोइ रखंदासीं वरी वेरिएबल। ऐं उन खां पोइ जॾहिं लास्ट में कांस्टेंट तव्हांजो अचे, यानी को बि अदद अचे, त उहो रिमेन सेम ई रहंदो, यानी उहो ऑपरेटर खां बाद में ई रखियो वेंदो। यानी हिते ऑपरेटर रखंदासीं, हिते जेको आहे 1 रखंदासीं। हाणे यादि करे छॾियो त जेका डेरिवेशन जेकी थींदी आहे या जेको डेरिवेटिव थींदो आहे, डेरिवेटिव ऑफ कांस्टेंट जेको आहे उहो ऑलवेज छा हूंदो, 0 हूंदो। इहो अंडरस्टूड करे छॾियो त जेको असांजो कांस्टेंट माना को बि नंबर आहे, ठीकु आहे, का बि वैल्यू आहे, असां हुनखे छा चवंदासीं, उहो असांजो कांस्टेंट आहे। सपोज़ कयो असांजो पाए आहे या ई आहे या 5 आहे या 10 आहे या वरी असांजो 1 आहे, माना हिननि खे असीं चवंदासीं हीअ असांजा छा आहिनि, हीअ असांजा कांस्टेंट आहिनि। हाणे इन्हनि जी जेका डेरिवेशन जेकी हूंदी आहे उहा छा हूंदी आहे, उहा 0 हूंदी आहे, ठीकु आहे। बहरहाल हिननि खे थोरो अपर क्लासिस जूं शयूं आहिनि, हिननि खे हाली छॾे करे इंटरमीडिएट ताईं जेके माना असां डिस्कस कंदासीं, अहिड़ियूं क़िस्म जूं शयूं जेके आहिनि असांजी क्लासनि में ईंदियूं रहंदियूं आहिनि, असां उन्हनि ते डिस्कस कंदासीं। हाणे हिनखे कीअं सॉल्व कंदासीं, हाणे ही 2 जेको आहे रिमेन सेम। हाणे हिन ऑपरेटर जो मक़सदु इहो आहे त हिन जो पावर जेको आहे उहो हेठि लाहियो, यानी 3 पावर हेठि लाहियो, इन जे पावर मां 1 कट कयो, यानी एक्स जो जेको पावर 3 आहे इन मां 1 कट कयो। वरी माइनस जी निशानी, वरी ही 4 कोएफिशिएंट सेम। हिन जो जेको एक्स वेरिएबल जो जेको पावर आहे उहो लाहियो, वरी वेरिएबल जे पावर मां कयो 1 कट, वरी उन खां पोइ प्लस जी निशानी, ही कोएफिशिएंट सेम रखो। हाणे हिन जे मथां 1 अंडरस्टूड आहे, इहो पावर रखो ऐं उन खां पोइ इन जो जेको पावर आहे उन मां 1 कट कयो, ठीकु आहे, यानी 1 मां 1 कट कयो। ऐं तव्हांखे ख़बर आहे, मूं तव्हांखे हाणे ॿुधायो त हीअ असांजो 1 जेको आहे उहो कांस्टेंट आहे, त कांस्टेंट जो डेरिवेशन छा थींदो, 0 थींदो। हाणे हिनखे सिंप्लीफाई कंदासीं, त हिनखे जॾहिं सिंप्लीफाई कंदासीं 2 × 6। हाणे एक्स जे मथां पावर जेको आहे, माना हिते 3 या 3 मां कयो 1 कट, त घणा बचंदा, 2 माइनस हिते पिचोंग 8 थींदो वञी, एक्स जेको आहे वेरिएबल सेम, पावर जेको आहे कट कंदासीं, हिते घणो आहे 2, 2 में वञे 1, त बाक़ी छा वञी बचंदो 1, 1 लिखूं या न लिखूं ॻाल्हि साॻी आहे। हाणे हिन जे मथां वेरिएबल जे मथां पावर ही 1 माइनस जो आहे, प्लस जो आहे,
कैंसिल थी वेंदा त मथां छा बचंदो 0। हाणे जंहिं पद जे मथां 0 हूंदो आहे उहो 1 जे बराबरि हूंदो आहे। त हाणे हीअ असांजो सिर्फ़ु छा वञी बचंदो प्लस जा 1 टिकाई 3 वञी थींदो। त हीअ असांजो जेको आहे डेरिवेशन थियो कंहिंजो पी ऑफ डैश जेको पॉलिनोमियल असांजो फंक्शन आहे उनजो डेरिवेशन थियो। सो अहिड़े नमूने जेके असांखे प्रॉब्लम मिलंदा रहंदा असां उन्हनि खे ईअं सॉल्व कंदासीं।